असांजे सुपर बिरादरी जो मसला उन्हनि जे लाइ मां ॻाल्हायां। ट्रांसपोर्ट जे चेयरमैन जी जेकी तव्हां काफ़ी टाइम खां जीअं ई आयो आहे इहा हलंदी थी रहे, दोस्त ते पाण में विढ़नि था, वरी असांखे घुराए थो वञे कंहिं न कंहिं ॻाल्हि ते, वरी असां भई हीअं कयो हूअं कयो। इहा ॻाल्हि बि रोज़ु रोज़ु सुठी न आहे। मां चवंदुसि त असांजा जेके ऑफिसर्स मथे वेठा आहिनि, जेके पोस्टियूं ॾियनि था जिन माण्हुनि खे, नॉन टेक्निकल माण्हू, जंहिं शइ जी उनखे ॼाण तक न आहे त ट्रांसपोर्ट जे अंदरि जेके शयूं इस्तेमालु थियनि थियूं आहिनि छा। टेक्निकल माण्हू हूंदो आहे ड्राइवर या उहो ऑफिसर्स जेको ट्रांसपोर्ट खे सम्झे, उहो त मूंखे नथो लॻे। अखुन साहब हो, जेतिरे क़दुरु मुंहिंजी ॼाण आहे त अखुन साहब खे ॼाण हुई ट्रांसपोर्ट जी, ट्रांसपोर्ट हलाईंदा हुआ, उन्हनि खे ॼाण हुई। ऐं दोस्तनि जा मसइलनि में कॾहिं कॾहिं त पाण बि शामिलु थी पवंदा, चवंदा यार मां आहियां तव्हांजे अॻियां, पंहिंजे गीते मां ख़र्चु कंदा। हुनजे दौर में इहा ॻाल्हि हुई त किथे कंहिंजी बैटरी ख़राबु थी पई या टायर फाटी पियो त जिथे हूंदो जंहिं शहर में उहा शइ उते हुनखे मिली अदा टायर फाटी वियो हैदराबाद में, अदा हाणे हैदराबाद में टायर वठे केरु। हुन शख़्स में इहा हूंदी त पंहिंजे गीते मां ख़र्च करे फ़िलहालु पंहिंजे हुन इदारे खे, जंहिं इदारे जो चेयरमैन हो या अॻुवान हो, इदारे खे हलाईंदो हो। हसन भट्टी साहब असांजो मुसन आहे, दोस्त आहे, हुनखे बि मालिक जे मथां ऐं रखियो त वियो। हुनखे बि इन शइ जी ख़बर न आहे, जीअं त ॻाल्हायो त बूटे जो कहिड़ो आहे, या जीअं मूंखे ख़बर कान्हे दादा बूटो कहिड़े कहिड़े क़िस्म जा लॻल आहिनि, छा आहे। मां जंहिं फन में माहिर आहियां, मूंखां बिजली जो पुछो, इन्हनि जो पुछो त मां ॿुधायां, मोटरुनि जो पुछो, गाॾियुनि जो पुछो त मां तव्हांखे ॿुधायां। उहो बि पंहिंजी ऑफिसरी ॾेखारण लाइ, जॾहिं त बुनियादी असां खां ई निकितो मथे थी। पर अलाए छो जॾहिं हिननि खे 17 ग्रेड अरिड़हं थो मिले, हुन ॻाल्हियूं विसरी थो वञनि त हीअ भई यार असां बि कंहिं वक़्त में हिननि सां हुआसीं, अॼु असां हिननि सां नाजाइज़ था कयूं पिया। मां हुनजे लाइ बि सदर साहब खे चवंदुसि त मालिनि सां जेको कुझु कयो वियो आहे हुनजे लाइ बि एक्शन कयो। असांजा मसीह बिरादरी जी या सुपर बिरादरी जा जेके मसइला आहिनि, जंहिंमें आरिफ़ जे पुट वारो मसइलो काफ़ी ॾींहंनि खां अञा ताईं हल नथो थिए, इन जे मसइले खे बि महिरबानी करे हल कराए ॾियो। ॿियो, असां टेक्निकल स्टाफ जंहिंमें वधि मां वधि असांजे दोस्त ईदन जमाली सां नजाइज़ी, हिकिड़ो त हुनजो टाइम पीरियड थी वियो आहे स्केल जे लाइ, उहो बि हुनखे नथो ॾिनो वञे। असांजो ई दोस्त आहे यार, इन इदारे में थोरी घणी कोताही सभिनि खां थिए थी, मूंखां बि थिए थी, तव्हां खां बि थिए थी, सभिनि खां बि थिए थी। अगरि ईदन खां कोताही थी आहे, अगरि हुन बिजली हिकिड़ी तार हई, छो बि हुन आगाह कयो सभिनी खे। उनखां पोइ बि असांजे वाइस चांसलर साहिबनि, वॾो आहे असांजो, ऐं मूंखे बि नौकरी उन वटि ॾिनी आहे, मां हाणे छा तव्हांखे मां ॿुधायां। पर साईं जन जेको आहे त हुन ते NC कटाई, NC कटाइण खां पोइ सदर साहिब वारा विया, हुते हुनजो मसइलो हल थियो, माफ़ीनामो बि लिखियो वियो। माफ़ीनामे लिखण खां पोइ मुंहिंजो ख़्यालु आहे दिलि में वरी रंज न रखिजनि, अहिड़ियूं ॻाल्हियूं न रखिजनि। ॿ दोस्त पाण में विढ़ंदा आहिनि या ॿ बिरादरियूं पाण में विढ़ंदा आहिनि त चवंदा आहिनि त